जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मोर व्लॉग में आप मन के स्वागत हे। मोर नाम हे किरण और मोर चैनल के नाम हे सोनू एंड सोनू सीजी व्लॉग। तो संगवारी हो, आज के व्लॉग ले मैं शुरू करत हूँ छत में आके। संगवारी हो, रात के पानी गिरे हे, फिर भी मोर गार्डन मन सूख गे हे, मैं अभी देखे हूँ तो। और मैं यहाँ के छत के दरवाजा ला बंद करे बर आए रहे हूँ, तो सोचत हूँ कि मैं गार्डन में पानी दे देहूँ करके। तो संगवारी हो, बने रहो आप मन वीडियो ला। मैं अभी ना कुछ कुछ पौधा मोर सूख गे हे, ते मन में पानी दिहा, तो मैं आप मन ला दिखात हूँ बैक कैमरा से। देखो संगवारी हो, ये वाला ना पौधा पूरा सूख गे रिहिस, तो मैं एमे एक मग्गा पानी डाले हूँ ये दोनों में, और दिखात हूँ, ये दे देखो, पानी गिरे हे एकदम, मौसम एकदम बदली बदली से, फिर भी कैसे गार्डन मन सूखे पड़े हे, पानी के असर नहीं होए तैसे लगथे। और देखो संगवारी हो, पूरा सभी चीज सूख गे हे, और सभी पौधा मन सूख गे हावे। या दे, सब पौधा मन, गमला मन सूख गे संगवारी हो, और एती भी सूख गे सब, और मुरझा मुरझा भी गे हे। अब कैसे करूँ मैं पानी देहे बर? पाइप तो नहीं है, पाइप नीचे में हावे, मम्मी हर ओती धनिया में थी पानी देत रहिस, त अब मैं कैसे करूँ पानी पलोए बर? देखो संगवारी हो, कितना सुंदर फ्लावर खिले हे। ये मोर फेवरेट फ्लावर में से एक हे संगवारी हो, हमेशा खिले रहिथे वाला फ्लावर ह, मोर बहुत अच्छा लागथे। देखो कितना सुंदर हे वाला फूल हर, देख सकत हो आप मन। तो संगवारी हो, मैं ना वो वाले छोटे वाले ड्रम में हे पानी, मैं ओमा के पानी ला के मैं देत हूँ गार्डन में। और ये वाले हमर सीलिंग वाले मिनिएचर गार्डन भी सूख गे हावे, तो मैं ये वाले बाल्टी में लाहूँ पानी और दीहूँ पानी। तो आप मन बने रहो संगवारी हो, मैं बाल्टी में लात हूँ पानी। अकेला वीडियो बनात नहीं बने, तो मैं यहाँ पे रख देत हूँ मोबाइल ला। तो संगवारी हो, देखो, थोड़ा थोड़ा पानी सभी गमला मन में दहा, एकदम थोड़ा थोड़ा दिहा, काबर कि पानी गिरे टाइप के मौसम है, पानी भी गिर सकत है, इसलिए। और ये वाला जो गुलाब ला अभी तोड़ के फेंके हूँ संगवारी हो। पाइप ला मम्मी नीचे उतार ले, तो सोचत हूँ कि ऐसे ही दे देता हूँ पानी करके। तो चलो संगवारी हो, मैं जल्दी से पानी देता हूँ, ओकर बाद मैं मिलता हूँ आप मन से। एती एमन ला भी दूहूँ पानी, ये सब ला, ओकर बाद मैं मिलता हूँ आप मन से। तो बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, मैं दे डाले हूँ पानी गार्डन में पूरा। अब मैं दिखात हूँ कौन कौन से फ्लावर मोर खिलने वाला है, कली आए है नया नया, अभी ठंडी दिन में खिलही जो जो फ्लावर, वो सब ला मैं दिखात हूँ आप मन ला बैक कैमरा से। तो देखो संगवारी हो, ये वाला फ्लावर खिलने वाला है। और जो ये वाला जो मधुमालती के जो फ्लावर है, जेला मैं जमीन में लगाए हूँ, लेकिन ये मोर गमला में रहिस हे और का बोलथे, वही वाले बाल्टी में रहिस संगवारी हो। त एला मैं, ये वाला फ्लावर ला मैं है ना जमीन में लगाए हूँ। और देखो पूरा कली आए है और खिलने वाला है ये फ्लावर अब पूरा। ये मधुमालती जे ह मोर चाची मन के ओकर छत में हावे। और देखो ये वाला फ्लावर खिलही। अउ ये वाला फ्लावर खिलने वाला है, कलांचो बोलथे शायद एला, हाँ कलांचो ही बोलथे। त जूम हो गए वीडियो, रुका संगवारी हो। त देखो ये दे, ये खिलने वाला है। अउ ये देखो ये वाला गुलाब खिलही, ये वाला गुलाब ला तो मोला सोनू दे रहिस हे। ये दे एक ठन खिल गे हे, अउ ये दे एक ठन कली आवत हे संगवारी हो। अउ ओतना अच्छा अच्छा फ्लावर तो अभी खिलत नहीं संगवारी हो। दे अलमंडा फ्लावर कब खिलही तेकर इंतजार हावे, मैं तो कली वली दिखतेच नहीं है मोला। अउ दिखात हूँ मैं आप मन ला, ये दे ये वाला जो कलांचो है, ये में भी बहुत सारा कली आहे संगवारी हो। बहुत अच्छा दिखही जब खिलही त मैं दिखाहाँ आप मन ला। तो चलो संगवारी हो, मैं जात हूँ अब नीचे। तो संगवारी हो, मैं अभी खात हूँ झालमुड़ी, भूख लागत है मोला इसलिए। तो संगवारी हो, आज के मैं सिर्फ मटर डाले हूँ, काबर कि हमन चना तो भिगाए नहीं रहे हन और ना आलू नहीं उबाले रहे हन। तो संगवारी हो, मैं मुर्रा मिक्सचर और का बोलथे, मटर ला छील के डाल दे हूँ और प्याज, टमाटर और धनिया मिर्च। और ये तो जो मसाला वसाला डालथन हमन नमक वमक वो, फिर वैसे बना के मैं खाथों संगवारी हो। तो मैं झालमुड़ी खा के बाद मिलता हूँ संगवारी हो आप मन से। तो संगवारी हो, मैं खा डरे हूँ झालमुड़ी। तो संगवारी हो, मैं सुबह से उठ के उठे रहे हूँ, तेकर बाद ना मैं, हाँ, मतलब एक ठन ब्लाउज सिले रहे हूँ, तेला मैं आप मन ला बैक कैमरा से दिखात हूँ। और काज बटन अभी नहीं करे हूँ संगवारी हो, दिखात हूँ मैं आप मन ला। देखो संगवारी हो, ये वाला ब्लाउज है ना, मैं आज सुबह सिले हूँ। ये मोर चाची के ब्लाउज हरे और कटोरी ब्लाउज हरे संगवारी हो। ज़्यादातर एती के मन ऐसे ही ब्लाउज सिलवाथे, बस कोई कोई बस प्रिंसेस कट ब्लाउज सिलवाथे संगवारी हो। तो देखो संगवारी हो, कैसे लगत हे कमेंट करके बताहा। और अभी मैं एमा काज बटन नहीं करे हूँ संगवारी हो, एती काज होही, एती बटन लगही। तो संगवारी हो, बने रहो वीडियो में। हमर एती पानी गिरत हे संगवारी हो, मौसम एकदम अंधियार अंधियार वाला मौसम हे और अभी हल्का हल्का पानी गिरत हे। मैं आप मन ला दिखात हूँ, वो साइड ला खिड़की से दिखात हूँ संगवारी हो, दरवाजा बंद करके रखे हूँ, खोले के मन नहीं लागत हे, तो मैं खिड़की से दिखात हूँ आप मन ला। देखो संगवारी हो, कैसे हे हमर एती के मौसम हर, आप मन ती के मौसम कैसे हे जरूर बताहा। काकर काकर गाँव में पानी गिरत हे और हमर ती तो पानी गिरत हे संगवारी हो, रात के भी गिरे रहिस हे, अभी भी गिरत हे हल्का हल्का। देख सकत हो जमीन मन कच्चा हावे। और संगवारी हो, बने रहो वीडियो में, मैं आगे दिखात हूँ आप मन ला। और मोर व्लॉग पसंद आही तो लाइक जरूर करहू संगवारी हो, और मोर चैनल ला सब्सक्राइब कर दहा। संगवारी हो, अभी शाम के एकदम ज़्यादा ठंडी बढ़ गे हावे। देख सकत हो बारिश के मौसम ला, पानी गिरत हे। अउ तेकर बाद मैं एती चाय बना के ले आए हूँ। अउ आज हमन के घर में कोई नहीं रहिस सुना सुना, त अभी आगे पापा अउ निखिल हर, अउ मम्मी मन तो बलौदा बाजार गे हे संगवारी हो। आज मैं दिन भर से घर में अकेला रहे हूँ, नक्कू काबर के भटगांव जाथे रोज इसलिए। अउ एती मोर वीडियो में मच्छर आगे। तो संगवारी हो, अब मैं पियत हूँ चाय। और ठंडी अतना ज़्यादा बढ़ गे संगवारी हो, टोपी वोपी लगा के बैठे हन हमन, देखत हो। कहथस? नहीं चघत हवं। नहीं चघतस? बैठ ना, बैठ ना, मैं तोर वीडियो बनात हँव रे। चल, गोठिया कछु कछु। महू का? का बनी गोठियाबे? अउ पानी गिरत हे का मैं? मौसम खराब हे ना मैं? नहीं खराब हे। अउ नाश्ता कर डरे हस? कछु खाए हस रे? कचरा हे, कचरा। हमन खाए रहे ने बिस्किट ला। तोला नहीं देवन। हाँ, अउ हवय, हमन तो खाबो बाद में। तहूँ ल देबो? ता देथस मोला कछु कछु। चल बैठ चुपचाप। चल जय जोहार, जय छत्तीसगढ़ का तो। चल कही ना। पैसा दहा कहिबे तो पैसा दहा। चल जय जोहार, जय छत्तीसगढ़ कही। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, आज के वीडियो में अतना ही। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। चैनल ला सब्सक्राइब कर दुहू, वीडियो लाइक कर दुहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।